जे अख के बंद करे ही पटी दो तमा बीबी बल्कीसा जो तख्तवाने हाज़िर कंदस अल्लाह जे नबी हजरत सुलेमान अलैहिस्सलाम पाजे अख के बंद कयो ये जो पटी त फलम्मा राहु मुस्तकिरन इंदहु सुभान अल्लाह। खुदा जो कुरान में फरमाए हजरत सुलेमान पाजे बिनी अखिर सा बीबी बल्कीसा जो तख्त उते ॾिठो अरे जे सुलेमान जे नबी जी इहा ता नबी जे वली जी इहा ताकत त मदीने वाले साईं जे वली जी ताकत सुभान अल्लाह। अरे जे सुलेमान अलैहिस्सलाम जे नबी जे वली जी इहा ताकत त मदीने वाले साईं जे गुलाम वली पीर जे पीर अब्दुल कादिर जिलानी जो फैज़ छा मुझे पीर जेरो केजो पीर नया दरी थोड़ मगर दस्तगीर नया अरे आवाज़ सुभान अल्लाह। मुझे पीर जेरो केजो पीर नया यो जे मौलवी अली को रखे त खाए अली मुराद फकीर के दे तो मजाइस आओ ये दिन किला असजा माबूद ला मना हबुल यशु मैं खाने में मौजूद हन इथाल भत जोते रखनिया बाबू सुबानी फरमाइंदा छा तवा जो माबूद भत खइदो छा छा तवा जो माबूद छा तवा जो अल्लाह भत खाइदो छा आज किसी खाइदो कोने तो किसी मुझे ते बटले में तो खुशामद करे कि मोटता हूं पाण ते बिठा है औरत वरी वरी मोटी है सरकार गौसे आदम उते बीठा पाण मुर्गी करे फरमाइंदा मां गाल बुधी नहीं केड़ी जे इयो थाल भत जो तवा जो अल्लाह खाए त को जेको पत्थर जो ठहला सोन जो ठहला चांदी जो ठहला पित्तल जो ठहला ठिकर जो ठहला जंजा नाला हबुल यशु ये सब तवा जे परी माबूद जा नाला जे तवा जो पूज भगवान खाए त को जे खाई दो तो पोसा सब ईमान के आनीदा सी तो जा मुरीद भी थी दासी आया खुद खाने दे महबूब सुभानी साईं पे सुभान अल्लाह हसन हुसैन सुभान अल्लाह आई हर वली के फैज देने वाला पीर जो पिया साईं रदक कदमी हाजिरी अला रकबत कुल्ले वलील्लाह व विलायतु फिल अवलिन वल आखिरीन मा अब्दुल कादिर जो कदम हर वली के मथा है वो चाहे वली अव्वल हो जाए आखिर हो जाए सबनी जे मथा मा अब्दुल कादिर जो कदम जेको दस्तगीर जो कदम न मने उन जे कुल्हन ते सुअर चढ़दो या सुअर चढ़दो या दादू में मोचड़ा लगे दस ये दादू में पीर वने आते जेको दस्तगीर जो कदम न कयो वने खुदा जो कसम दादू न मोचड़ा ने
ॾिठो त ईअं हज़ारनि जी तादाद में बुत हुया। पाण फरमाईंदा इन्हनि सभिनी मां वॾे में वॾो तव्हांजो बूज़ कहिड़ो आहे जेके ॿाहिरि वेठो अथनि। महमूद सुभाणे फरमाया थाल बत जो रख, थाल बत जो रख। महमूद सुभाणे रहमतुल्लाह अलैह हीअं बत जो किरा बनी ऐं पाण फरमातो बात फाड़ ऐं दस्तगीर जे हथों बत खा। आए है जो सुभान अल्लाह। तफरील फातर फी तर्जुमा अब्दुल कादिर अरबली रहमतुल्लाह अलैह पर मौलाना अशरफ अली थानवी उन्होंने घंटा जो मौलाना अशरफ अली थानवी खुद इफादत जामिया सत्ते जुल्द में लिखो 26 सुफे जे अंदर जेकरे न निकरे वा चोर जी सजा जे निकरे तो दस्तगीर जो कदम मनी दे। आओ महबूब सुभाणे गिरा वञी करे ही जो खारे तो खुदा जो कसम बात वडो फाड़े। थाल भत जो खाई वियो हेरे तो बचा थाल भत जो खाई वियो वापस थाल जो वियो त पाणे जो औरतूं न्याणियूं सियाणियूं ॿिए ख़बर काॾे कई जी असांजे अलाह जो चरी हे सुभान अल्लाह उहो खाईंदो असां जी मुंहुं न खाराए मां पीर जे पीर दस्तगीर जो सुभान अल्लाह मुंहुं न खाराए मां पीर जे पीर दस्तगीर खारस। जी तव्हांखे यकीन नथो अचे त मूंसां गॾु हलो वरी ॿियो थाल भत जो खयूं उहा रिवायत अल खसासे गवाह अल्लामा जलालुद्दीन सयूती रहमतुल्लाह हाशिए जे अंदर लिखियो आहे ॿिए जुल्द में त वरी उहा कुरानी औरत भत खयूं आया ॿिए खाने में आया बुत खाने में आया हज़ार जे तादाद में औरतूं मर्द नंढा वॾा सभु हुया। औरत उन्हें के थी चवे तो भत खा तो बात न पियो फाले बात न पियो फाले तो कुरान थी चवे तो खाई तो या वठी अचाए दस्तगीर खे। खुदा जो कसम फुतुल गैब वारे बुजुर्ग के उन कुरानी जो ये जो तो खाई तो या वठी अचा पीर जे पीर के तो वाट खणी फाड़ी ओ थाल भत हिकड़ो ॿियो टियों चिट सभई किची में गारो करे पीर जे दरवाजे ते आया ओ कहे